तड़ी सा लेकिन ई ने के घर में क्या रखी ना होटल लेला सुत तो से के का जे सुता तो करे तू भी बुझाता सुतेली भतर के पुतला बना के सुतेली का शान हो गल बिनी एकदम जब देखो तब हम ही बर्तन माजा धोवा कपड़ा खींचा हर चीज कर ला तक नौकर ओकर हम बानी ओइसे हमारे पे डाही के रखले बड़ी के बताओ ना एगो टेंशन बटे दीदी जी का खाली स्मार्ट खाली शौक सिंगार में फेरा में रहे हाँ शौक सिंगार कर लिपस्टिक मार के बस मोबाइल पे लागो रह हमारा के नौकर समझ के रख ले बड़ी जा कुछ हो लागेला कि छोड़ किए कर के करा पर मार झन कटली रे केहू पना दीदी जी केहू पना पटक पे थरिया लगा त तोर बाबू घर से आइबा का तो का तल्लो पटक तनी बर्तनमा पटकी ना खा खा के छोड़ देवे के बटे ई बुझा त कि हम तोरा माई बुझात नहीं करे जे बैठल बनी आ तोरा से लड़ा तनी लड़ाई खातिर बैठ गइन बनी पानी छिड़कतरी देखी रो चुपचाप चल ठीक बटे ना बस क्रीम पाउडर लगा दे के बटे काम बुझाते हैं कि काम होई कि ना होई बड़की मशीन की के अब इज्जत रहता अब छोटकी के आरती चाहता त आरती के मारे उतरा जातली सन चढ़ते से कपारे पर खा के खाली रख दे के बता ई बुझाते कि हां खा लेनी तो तनी माच के रख दे जब कर तब छोटकी करी जब कर तब छोटकी अच्छा तो हम नौकरानी है ना कि हम तू खाइबू तो हम मा जब तू आई बड़ू जा बैठ के सूत के खाए खातिर हमरा से ज्यादा मत बोली ठीक बटे ना सीधी ना कुछ बात धक उठा खींच ले जानते नहीं नहा के रख दे के बस साड़ियों खींचे खातिर हाथ आ चू गइल बटे तोर बाप के चूहा तोर माई के चूहा हमार कह के चूई रे तोर चूजा होय तो होती बीत भर के बिया अभी को दिन गइला 6 महीना ना भइले आ पूरा हल्फा मचा के घर में धइले बिया हैं ए दीदी जी के ना समझे चाहिए क्योंकि समझा के चाहिए कि कैसे के चाहिए जतनी तनी हम तो लेहना काट के हां जाई रवा के त का कामे बाटे लेहना भई से गरु कुल करते रही घर में जो जान भइला का भइल ह हम छोटा की दुगो बर्तन ना मजला से जनात लगे पीट पाट के बर्तन के फोड़ फाड़ दीही त तू हाई काम बड़ो ना उहे कम भी एगो शेर त एगो सावा शेर आ मिलजुल के काम करतू त ना होई त का दीदी का जन मुंह तड़ उ तो हरी दाजन मुंह काहे ना होत रहे झगड़वा उ आइल बे 6 महीना से के बिरदंग मचा के घर में धइले बिया त तू हाउ तरी करवा देकर मतलब का कि छोटिए त कुल उहे करी ई बताई रवा बहर के करतन तो गरुओ भैंस तो कल जरूरी है ना बाटे अब खैको पनिया करी ओकर लुगो फिची ओकर कहे मतलब के सुतल बानी बना के दी जा देखा जतन ढंग से और से घर में रह जा ठीक ना मत देखावा जा अपन ढंग अच्छा सुनी जा तनी ना तनी कचरी कबर ले खेत ले खाए के मन करता जब देखा तब घर में एकदम को हाकन भइल रहता दिन रात जे सुनत औ चार गो गाड़िए देतावे आके खूब लड़त रहत तड़ी स लड़ला से न लड़े के बिना सास के घर दुआर इहे हाल होला बोलला पर तक हबू जा आज तो ठीक लागत है ना लड़त के कर जैसे बुझा कोड़ियाला बिनु कोड़िया के आदमी निमन क देले बती ना त तनी पटा दी त लइका हमर न ऐसन ऐसन बाड़सन त पटइबो ना करेलसन हई पटा देत सन खा दे देत सन त कितना बढ़िया हो जे ना त फिर घास जामी आई रे मामा हो क्या जामा आ होट लकटुबो अजीर दिया पकड़तनी धरिया अरे को देखे आई नहीं आवा है ने सुन कहां जतड़ू जात रनी जी तनी तो घास के तना गोरुआ भैंसा उजा देले बड़ी से हर गिरे खोज तड़ी से तनी सुखल पाकल तो पटाते नहीं खे आदमी के एक दिन कम बेसी तनी बन जता नु नरम गरम त खाते नहीं के तू त जानवरे हैसन कनी काहे खातिर तार गोती नहीं तूने लड़त रहली सन हो आहिए दीदी मत पूछी कि काहे लड़ली से घर में एकदम से जीव बिया के रख दे तड़ी से हमार हां अब वे सास रहती तो तनी डटती है बोलती है कहती कुछ तो ठीक लागी हमार बोला त बाउर लागी उन्हनी के आय दादा अरे ओई न जनिया कहतरू हम मछली बिया न मछली हां अरे ई तो छाटल बदमाशी नहीं होती हो एक दिन देखनी न तो बाड़ी न झूलन भो उन कल मार बतियत रे मार शिकायत तो हरे तारा गोतिनियो को छोटा पेट करत है हां अब हमरा ले बड़की न भइल बिया आज ही महीने भइल बिया तो उ न बतियै त दूसर के हो बतियै जी हम अपना मन छोड़ देती या वो करे राजन रहती या अरे ठीक भइल बिया छोटी त तनी मिलजुल के करवा देवल कर अरे छोट भी तो कर मतलब का तू करते करते मर जाओ बीच वाली और तू बहरी के करते करते मर जाओ बीच में सुतो खाली ई कोनो मतलब भइल हमनी के गोतिनी ना रह हमनी के दिया दिन ना रह जा चुप का हमनी के कब आ तरीके ले साला मुंह ना के कुछ देखले आ बोलल एगो जवाब ना आपे नहीं के कह जे सुनता उ अब हमार न मुंह ला जाता आज तक झगड़ा ना होत रहल घरवा में ओकरिया त झगड़ा होखे लागल दाजा दूजी से मरतड़ी से कोई कट पीट के मर जी हस तर इ ना तो समझा देला कल हो कैसे चोभन बो कहते समझावे कहते अब ठीक लागत है अब थरिया बाजत न तारा वो घरवा के हां त मजा ना ली हस इनानी के सिखा के मर जाबे दीदी लेकिन अपन वाली करी हस
अब बताओ बताओ तो तोड़ दिया न बानी हम अपन नहीं की ना अब सास ना है कि उन्हनी के साजब हम ना होई त बा ठीके कहताड़ू डॉक्टर अब बाबा तहारो तो बात आता- मनियसन तहारो के चार गो सुना दियसन अपन एगो इज्जत कुछ अपना ना हाथ कही। में बा नाही बोलबू तू लेके ठीक बा लेकिन समझाई दिया प्यार से हम कहतन हम के दिन तोड़ू हम सुनी तू आपन भाव जाइए समझा के तन दूसरा के काहे अन्य आदमी समझाई अरे ना जी। आई खखन के पतो उतना लड़े लिसन उनकर के कोई जाला समझाए एकदम सेम टू ओकरे घरवा के उतरले बड़ी तो सन सही नकल। में ई सुन के सिखते सन कनी नु जात नहीं खेता पटवा दे हम आजी बड़ी पिया जे बड़ी छोटी छोटी बैठल तबे आपकी सुखा तबे न कि पानी वानी आ चला हो देला। तभी पानी चली खाद दे तब न बढ़िया होई कनी जात नहीं हम हमरो लेट हो त घास जाई लेवे जतो ना। घरवा रब तक खुद से मर जाई भाग ऐसे कहानी है कि ठीक बा जाई हां ठीक बा हम जतनी हो कनी टाइम का हाथवा टूट गइल बा जब करी तब हम ही करम सब तीन के कोनो के ना बुझल कि हां तनी जाइयोगा से तक करवा दी और घर में सुतल बड़ी लो रोण लो भतार के मेहर भइल बई जा बतावा ना जब ना तब हम ही लेवन दी बुझात ना कि हम कइले बानी कुल के हम अरे करम तू का एकदम सवेरे सवेरे उठ के कर करेलू हो देखा हमरा से बोला मत ठीक बेटा ना हम सुतल ना देख गइल तोरा हैं काय काम नहीं बुझला? हमर सास बन के आइल बड़ी तू ही मोल के हमर माई बन गइल बड़ी ओ तर चिल्ला तड़ी तो हम नौकर कर हनी कि घर के काम हम ही करी नहीं तो हम और सब कर हई। टांगरी पसार के ओ सुती लड़ाई खातिर तू कर तरली ना अब लड़ लड़ाई खातिर कर तरली ना रे हमरा से तो लड़ी जमा। तोर भतरा के हाथ टूटो तोरे भतरा के हाथ टूटो। भैयावन के तोर तो पापा के हाथ टूट जा और खानदान एकदम मर जाओ पिला जाओ तोर- तोर पड़ जाओ तोरा मोला से बिला जैसा नहीं हरवा के तो भैया भौ जाइए तो भतीजा बाप रे बाप, भतार के ले लेके सुतत रह तड़ी सन लेकिन ई ने के बेच के घर में क्या रखी ना भतर लेला सुतत से के जे सुतत ओकरा तू तो बिना बुझाते भतर के रही। सुतली भतर के पुतला बनी ना ओइ से तू बात अपन नहीं भतार के पुतला बना के सुतलिस का और बोल देखो कहता नहीं के ढेर दिन के भूता उतार दे जल्दी कहता नु के आयो तो पर तक के मुआ दे हमरे से चिल्लाओ दे रे हम ये खई ना निकल देखई दोहा देखो तो मंगिया फोड़ दे खाली बना। जानता नहीं खू हां बालू बीत भर के एकदम सुट पूरी तरह के अब ये आ तो फरिया ये जाई आ तो भतार में अलगे भाई की नहीं हरा जेबी जानली बाप रे बाप आइली तो कुछ ना लेके ली जा आ सब चीज हम ही लेके आई नी अपन औकात देखा जा ना आ तो का देखबी तू रे घर का देखबी दे मुआ दे आ जे रानी के मुआ अरे, मुआ दे हमरा सब लगिया। छोड़ी आज रानी के मुआ अरे कट पिटा हुआ बू हां एगो काम नहीं के सब हाथ को टूट अरे बुद्धि की तो लड़े खाती ना होती है काम हमें करी भतार के ले बिन तो नहीं जा आ जाने का मिल तो बिना भतार के एकरा के मुई हिरोही भाई अरे आज मैं सवतिया हमर माई बिस्किटिया ने भी पटास सास भाई मतलब सास ना चीज देखबू त हाय ना हो कर हैं अच्छा तू हमर सास हो ना तो तार पौवा छुली तनी सास कहत तो हमें तो हाँ? गोड़ा हाथ पर गिर जाई मन बुसा आ अब ये हमरो दिन- घर में इज्जत नहीं खे कि कुछ कह दे दीदी एकदम दिमाग खराब कर देला से बना के खिया के सब कुछ को के जा सीते तू कोई अपने घर में तू सुता बनावे लो केतना खियावे केतना बर्तन माजे लो एगो कमा काम सब बुझाला बुझाला राही के रख देले बड़ जा तू भतार लेके सुता तू भतार लेके सुता कुल काम हम कर देतनी इतना जांगर भगवान हमरा के देले बना समझ लू जा हां तो हम वही में कनी बतारे लेके सुत जाई हां जातनी हम जा जा उहे नहर में सुता वे खा पी के गुजारा करबू समझ लू और तक पोलाव बना के देतनी त खाली है सबत कहीं का उहे नहर में और तनी सुगर अदरो डाई के रखत ना मुंह देखे लाग ना और कुछ हुआ बात कह दे बतिया के एकदम हाई फाई बतिया के जाना त कर माइयो कर बाबू के लेके सूतत होई तो सूतल बिया तू कम ऐठल करू तू आज मैं मत बन जो अब जहिए आ जहिए बाहर ले तो ये कहब कि नहीं के अलगा रखी हमरा बस के बात नहीं के कि इतना हम कपार पर लोढ़ा पिटा आज न पूरा फैसला हइयो मन नहर रह आज अलगा तो कबे कर हइयो मन नहीं रहते छोटा का कराही में बनात रही जे खाना हमार नहीं सर मिलल बटे बड़का कराई देहे में बनावे के तड़ी अब तो बनाहु ना अरे छिपा हमारे हो हइयो हमारे हो ना ले हम क्या हो खम भले दूध भात बना के खाइम लेके हां अब ना और खब तो कब हो जाए अलगा हो खा दीदी देख ले हम सब अपना मन से करत है के होय कि सुने वाला बाटे आ केहू इतनी सोचता कि हां के बोर्ड जेट हवे बात माने के चाहिए ना माने के चाहिए जैसे मन करता वैसे करो जा हमरा का बोले के बाटे हम तो बोलते नहीं तो बाबू बोलत दीदी जी जब देखा तब हम ही करम जब देखा तब बर्तन हम ही मांजब जब देखा तब कपड़ा हम ही पे हम ही आगे चूल्हा लिपब कहू दीदी जी का के पहले सुन हमर ई बताओ छोट है तो क देबी तो का हो जाई केतना करी जितना सकम उतने ना करम हम मर जाई करत करत कोमा ना उंडे ढकेले जाताड़ू पहाड़ उलाटे के बाटे आगे वो बनावले खाइल ना सुतल बाटे इतने पहाड़ हो गइल बा तोहन लोग के तो काहे ने की करत छोड़ देला जब देखा तब उठा तड़ी 8 बजे
जौन कि नैहर से हमरा हर चीज मिलल बा हमारे अरे औकात बड़ देखे जेठी है तो ऐसे तो के बात करे के चाहिए ओकरा ले। हमर खानदान तक चल गइली है त हम ना जब खानदान तक हमहू जाके के झगड़ा ही ना हनी कोनो जने हमरा से बाजत ना रही जा लेकिन बर्दाश्त करते करते ना होई लोड़ा उठैले रही ना तो हम उठे त उनकर फाड़ देती मांग। देखो तनी कम बोलू ठीक ना, अच्छा फायदा करी टानिक लेखा तू हमरा काम ना लगा बात तो नाम काहे के कुछ अभी फोड़बी रे देख यही पर गाड़ी दे आदमी तो कहबी ना कि ढेर बोलत हवे तो जब हम ना कर तो रौरा के ना हंसे के ओकर ना भासवा उतड़ू जा आ कि कट पीट के मुंह हंसे एक दिन ही कट पीट तो उ तो बुझाइबे कल कि के कटी है आ के का होई। मर्द हमार कमाई नौकरी हमार मर्द करी जो जाके खाना बना दे जो खाना ना हम तो बना दे ना खा के उजिया जी हो जा हम चलनी अपन खाना बनावे। हां जा ना तुहई कम बड़ू ना उहे कम भी हमार तो बोलेले बेकार बाटे आज लड़ा तो झगड़ा तो जका लेके हो जेबू जा हम बाबू ले बिया बता हमें मानते थरियो बर्तनवा ना लेके उ देवे के चाहिए ना। आज कुछ हो जी माई लड़ाई क के खूने खून हो जी अगना में लेकिन अपन बर्तन लेके छोड़म। हां तो हम ओकरा खूने खूने आ गई सौतीनिया हमरा खतनी माई बांध बत के हमार शिकायत मत कर तो फोन फोड़ दमाबे ठीक बेटा ना। आयो भाई अरे माई तू हमें बर्तन काहे ले ली रे बोल रानी तोर बर्तन हाँ, रानी तोर हाँ। बर्तन लेनी है तू ओ झाड़ू ले मार रे छोड़ देखा आज जो हो जी तो देखी आई आ देखी ले रे अरे हम लखना पर भौजी हमारे अरे हम साथिया हमर भतार अरे माई तू ढेर बोली अरे रानी हमरा कमर भी तू रे ना रे तू तू हमरा कमर में हां तू हमरा कमर के हमरा कमर भी तू हमरा कमर हमरा कमर भी ओ तू छोड़ ना आ तोरो को मत छोड़ ना नैहरे में जाके गुजारा कर जो नैहरे में नानी हम सब गुजारा कर तू भी करबी रे जाके नानी घर रहत रहिस ना रानी हमर भतर कटनी भतारे भता कटा जा उन्हीं का छोटा उखाड़ ले या कि तो वही का उखाड़ ले घर में रहे दे बुसा चैन से रे दुगो रोटी खाए दे बुसा कि मुंह खा दीही अपन मां से हमर शिकायत करत रही कि नैहर एक नंबर का वारा पिया एकदम खिलाड़ी एक नंबर के कहीं खिलाड़ी तो तू बड़ी साहब कोना घर के बीच के आगे ले दादा मार बिया कनी सुगर है पातर है नागिन है आगे दसिए एगो नातियो आज हम तो कहन के हम आ लगा घर पर सुवार कइले बड़ी सही दस सब दे ना। मुंह बंद कर भी का बंद कर दी बड़ी ज्यादा साणी ने नैहर के एक नंबर के चुप रह आई हो रामावा हाय औरो वाला जा घुक तंग ल जा लाज लागे लगल झगड़ा कर ली, बहरी साथ मार में झगड़ा झगड़ा करके सुना सारी तुझे गाय बहरी के लोग सा। के सुनात आय तो जल लाज नहीं लागत हो सास नहीं तो नीमन से गोतनी मिल के रह के चाहिए लड़त हो जो तो गांव नगर हंसी चाची कोई के भी समझदारी रहे के चाहिए चाची लेकिन कोई समझदारी रही तब ना घर में आदमी आवार पैदा भइल वैसे त कहां से केहू के समझदारी हाँ, आई तोरा ले बड़ साल को फायदा भइल रे टुबु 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 जा घर में लग सब नहीं के लागत लाज लगी नैहर के खेल बाबू नहर के खिलाड़ी हन हां आय तर भातर नु आवत नु तो कहत नहीं कि ना तो कैसे लड़त हो या तारा तू तक बड़ जेठ बड़ तो ई कहा कैसे तो कहा था अपना मुंह नु छोट के ना लगावे के चाहिए ना तो इज्जत उतर जाए आजकल सोचे के चाहिए ना दीदी लगा अरे ये चाची सुनी उ ना बड़ी बिगड़ा बिया एक नंबर के जनी 6 महीना आइला ना भइल अपन चरित्रहीन दिखा देल जनी तो वो ऐसा बिगड़े भी तो का जानते बड़ तो बिगड़े भी तो का लगला के जरूरत बा पहले बताओ मन बिगड़ा बिया त का उ एजे बिगड़ा चली ससुरा में बताई इहो कामवा करत रहलिए जब से उ घरा में उतरल बिया तब से एकर हाथे गोड़ टूट गइल बाटे देखी दीदी हाथ गोड़ने के टूट गल आदमी कोई आवेला तो तनी गोतनी के ऊपर आराम करबे करेला हम तो नाही तो तोहार खनियार वाला से तो उ करी तो के ना सोचे जाय दी तब चढ़ा दी इहे ना कहे के मतलब बात अब समझाइली तुम्हारे सट सट लड़े लगली देख ला जा घर में ई ले जी हम ना समझाई ना कुछ हो कि जैसे मन करे जा ले। करम सा बताओ अरे हम बोले तो बाउर लागल कि ना लागल अरे कुल मार मोहल्ला खोजे झूठ के दुआरे भी मार सुनत है कहते से बेटा ड्रामा तो में हम उन्हें लाओ तो देख ले नहीं हां तो समझिए सुनिया से नहीं अब ना मजा उड़िए से तो कब उड़िए से अपनी घर में जब होत देखो गांव नगर के जे नहीं के जे ई कनी के खिलवाड़ी बैसन एकनी के सौतिनिया ऐसन बैसन एकनी के ना कुछ बोलती से देख हो ले जाई दीदी कहम ना कि डांटे लू बोले लू नहीं चल आई फेंके ऐसे के ले मुंह चलाओ तड़ी से ऐसे हम नहीं की बोले जैसे मन करे कर सो कन्या के तान के सुता से हम ही कर दे तनी कुल बतावा हो